मन के थोड़ा कमजोर मत करा संतोष जी। ई का यो? अरे जीतन मांझी के पीछे तो रामजीत मांझी हलथी हरवाहा, और संतोष मांझी के पीछे ओकर बाप जीतन मांझी हथी भारत सरकार के मंत्री। तू काहे मन में छोट करा है? कहे के मतलब ये है कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तू हर जगह संगठित करके रह, कहतो तोरा 5 सीट देबो तब का करबा तू? तैयारी तोरा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात होबत, लड़ जाए तो 6% वोट आवा तो हमरा मान्यता प्राप्त हो जात, अगर जीत गेली 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जात, हमरा मिल जात। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो। तो ई गुण हम तो कहियो कि मन के मेरा ऊंचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमरा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भूया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी के जो गलती है कोई करते जी? अब पत्रकार के कहबे तो दूसर बात तो नहीं कह देवा। हर एमपी एमएलए कमीशन ले जी। हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा नहीं 40 लाख हो जीतो। सब पार्टी के हम दे दिली कि ले ओकरा में गाड़ी खरीद के मतलब खर फलना कर, ई ना करे खातिर इनकर दोष है। और यहू साल अगर चाहबा तो हमरा पैसा के जरूरत नहीं है, हम वो इनो साल देबो तो 40-40 80 लाख हो जीतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावा, तो 5% पर लेकर के करा। ए भैया तुहानी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमारे बतिया के दूसर बोले बात कर रहे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के रही। हमनी के पूर्णिया में मामूली आदमी है थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी है थी, हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी है थी। सब जगह हमनी रंग अच्छा से कर सके, लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेवे 100 सीट, और न तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम चलबे। ई ला तैयारी करा, तोर समाज तोरा साथ हो गलो है, अब तोरा साथ देवे ला भी 1-2 समाज हो। हम तो पहले ही कर दिलिए कि भूया मियाँ एक बार और भूया भूमियार एक बार, हम नारा दे दिली है, लेके चलबे सबके। अब यहू में तो हनी कह देवा कुछ कुछ तो जीतन मांझी कुछ कुछ तो बोल दिल। कहल गेल हल कि तोरा 2 लोकसभा सीट देबो, आज एक राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से तो बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे थे तू का करे था केकरो न मांग करे कि हमरा तू वोट ना देवा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देवा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए, ठीक है तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ न होवे लेकिन वो छटपटा है, और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो? अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री ही, हम राज्य में मंत्री ही, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी न चलतो। छोड़ दो मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दो मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जाकर के। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन कार्य प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होने वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए। लोकसभा सीट में ही कहल गेल हल, न करबा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना, का होवत? हम मंत्री पद न हली तो हमनी न जीत हली हली। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोंचवा मार के चल हले हले, तो भगवान राम से कहल दी कि अब तक तो चिड़ैया ऐसे कर है, तो कहल दी चिड़ैया के समझ नहीं रहे, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसी हमनी के मनसा रहे के चाहिए कि हम ऐसा करब, चूंकि हमरा साथ तू धोखा दिल है, न कैले है, साफ हम कहिए हमरा साथ बेईमानी कैले है, दोनों बार बेईमानी कैले है, हमरा कम समझ ले है तुम, और हमरा तू कम समझ के गलती कैले है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिहा, लेकिन हमरा अगर संरक्षक में रक्षक माना है तो हम तो तोहनी के यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़वा, न तो न बढ़वा।